नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे फिर से मोर एक नवा ब्लॉग वीडियो में। त कैसे हो संगवारी हो? आशा करत हो कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो, महू बढ़िया हो संगवारी हो। तो देखो संगवारी हो, अभी बिहनिया बेरा हे, सुत उठ के मैं बैठे हूँ। अउ ए का हरे संगवारी हो, देखो आप मन ला दिखत होही का हरे हा, ए मुनगा के छिलका हरे संगवारी हो। तो देखो, ए तरफ हमन सब्जी सुधार डरेन माँ दोनों। मैं हा एदे आलू अउ भांटा काटे हूँ, अउ ओकर बाद माँ हा, मतलब मैं छिलत रहे हूँ एदे मुनगा ला, तहान छिले रहिसे माँ हा, त जल्दी होगे संगवारी हो। ए देखो पूरा कंप्लीट होगे, एदे छिला गे पूरा। अब एला मैं बनाहूँ, तो आप मन हा बने रहो वीडियो में। वीडियो अच्छा लगही त लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कर दू। अउ मोर चैनल में जेमन नवा होहू, ते मन हा सब्सक्राइब जरूर कर दू। बेल आइकन के बटन ला दबाए बर बिल्कुल मत भूलहू संगवारी हो। ठीक है, आप मन बने रहो ब्लॉग में और एंजॉय करो। ना माँ, कुछ बोलना चाहत हस? चल। कहा, अब मैं बिहनिया बेरा भड़क जथे संगवारी हो, सुबह सुबह वीडियो बनाबे त, सुबह सुबह बनात हे कहि के, है ना? लेकिन मैं ह बना ही देथों, मोर तो आदत हो गे ना। तो संगवारी हो, जल्दी जल्दी सब्सक्राइबर ला आप मन पूरा करो, मया दुलार बनाए रखो, है ना? तभे मैं आपके मया दुलार से आगे बढ़ सकथों, नहीं तो पीछे रह जाहूँ ना संगवारी हो। आप मन के मया दुलार के बिना मैं हा बिल्कुल आगे नहीं बढ़ सकूँ, है ना? तो संगवारी हो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो और मोर वीडियो के मजा लो। चलो ब्लॉग में बने रहो। चलो अब चलथन, खाना बनाबो संगवारी हो। चाय घलो नहीं पियो, मोर मुंह सिट्ठा सिट्ठा लागत मोला। करिहा है गैस में, मोला कोई चाय नहीं दे संगवारी हो। अपन मन पी डरे हे सबके सब। तो के बजे उठथे संगवारी हो, के बजे उठथे तेला पहली पूछ ले ले संगवारी हो, ओकर बाद उठे हो ओकर संग संगवारी हो। मैं लइका हरों संगवारी हो, जब तक मतलब संगवारी हो। लइका हरों त थोड़ा, अब एकदम लेट से नहीं उठों, 6 बजे उठ जाथों। हाँ, 6 बजे त भात साग चूर जाना चाहिए संगवारी हो। 6 बजे उठी त के बजे आगी बारही संगवारी हो, बता तो। त तें रांधबे हो। अब घर दुआर ला कोन बहारही संगवारी हो, पोछा कोन लगाही संगवारी हो? ते हो। अउ मैं सब ला करूँ संगवारी हो, त मोर लइका मन कोन कैसे करही संगवारी हो? एके झन तो टूरी लइका। तो मजाक करत हो संगवारी हो, मजाक करत हो, गुस्सा मत करो। देखो, गुस्सा मत करो, कहाथे रे। अउ सच में ही मोला बखानथे, काम वाम नहीं करस कहिके। अउ जबकि मैं, मतलब, 6 बजे उठ जाथों संगवारी हो मैं ह। 6 बजे, ठीक से 6 बजे। एक हारे हंसिया। चलो संगवारी हो, जल्दी जल्दी खाना बनाथन, ओकर बाद मिलथन आप मन से। ए तरफ देखो, पूरा चावल पकने वाला है। अब ए तरफ एदे सब्जी वगैरह सब पानी बोरा गे हे। एला बनाना बस हे, भात ह चुरही तहन। मोला चाय पियान तो तब्बेच मोला ठीक लगही संगवारी हो, नहीं ते मुंह थोड़ा अजीब से लगथे। चाय पीहूँ तब्बेच सब्जी ल बनाहूँ। ओ देखो, पापा बाहर से झाड़ू करत हे। सब अपन अपन काम में लग गे। सुबह के बेरा हावे अउ मैं हा अपन चाय पीहूँ, तहन ओकर बाद महूँ अपन काम करहूँ। तो आप मन हा वीडियो में कंटिन्यू बने रहो। ये देखो संगवारी हो, काली बाजार के मिक्सचर में बूंदी सेव ला दिस माँ, तेमे पूरा चांटी आ गे। ये देखो, भूरी चांटी। हमर खाए से पहले तिही मन खा डरिस संगवारी हो। देखो ना, हमन खाएच नहीं हन, आधे मन खा ल भिड़ गे। तेला एक झन खबड़ा राम साफ करत हे खाए बर। ये देखो, रात में कहाँ पानी गिरे जैसे लगथे। तो संगवारी हो, आप मन के गांव तरफ पानी गिरिस ते नहीं गिरिस हे? कल रात में बहुत बिजली भी चमकिस हे हमर गांव में, अउ एकदम ज्यादा ना कहाँ पानी गिरिस ददा। मैं तो, हमन सो गे रहेन, 10, 10:30 के करीबन होही, है ना। तो मतलब मौसम अचानक से चेंज होइस हे, अउ एकदम गिरिस हावे, कहाँ गरजत रिहिस काली रात की। तो आप मन बताहू, आप मन के गांव तरफ गरजिस कि नहीं गरजिस हे, बिजली चमकिस ते नहीं चमकिस हे, और पानी गिरिस कि नहीं गिरिस हे, तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। तो आप मन बने रहो वीडियो में। ये देखो संगवारी हो, हमर घर बनत हे अभी आलू मुनगा भांटा। अउ ए डहन अभी थपरथे इहाँ खपटी रोटी। हमर घर डेली खपटी रोटी बनथे संगवारी हो। आप मन ला पसंद हे कि नहीं हे, आप मन घर बनथे कि नहीं बने, आप मन ह कमेंट में जरूर बताहू। मैं हो गे हूँ रेडी कहीं जाए बर, है ना। तो आप मन ह बने रहो संगवारी हो वीडियो में, वहाँ जाके मिलथन जहाँ हमन जात हन, है ना। तो वीडियो पसंद आई तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो, और नया चैनल में नया हो तो मन तो बिल्कुल सब्सक्राइब जरूर कर दो, है ना। चलो वीडियो में बने रहो। निकल चुके हैं सुरेगांव के लिए। ये देखो, ये भाई लोग जात हन ना। चलो, आप लोग बने रहो, वहाँ जाके मिलथन। आ गे हूँ शिशु मंदिर। शिशु मंदिर के पास हूँ। ओदे बच्चे मन खेलत हे संगवारी हो। ये देखो, ये देखो। हेलो बोलो, हेलो बोलो जी, ऐसे से बोलो ना। ये देखो, बच्चा मन ह थोड़ा शरम मारथे संगवारी हो, तो ओकर कारण नहीं बोल सकत हे। तो मैं हा यहीं आ रहे हूँ संगवारी हो, बात करे बर थोड़ा से मोला काम रिहिस ता दीदी मन के साथ, है ना। तो आप मन चलो, अभी घर जाथन, भाई एकर नजर नहीं आथे, भाई कहाँ हे ते पता नहीं। ओए, चला, हाथ से बैठे संगवारी हो, अभी जाबो हमन हा घर। आप मन हा बने रहो वीडियो में। का नाम है जी तोर? हाँ? तनुजा। और तोर? टिंकर। टिंकर। और तोर? टिया। कौन से क्लास में हो? दूसरी। ऐसे का? चलो, जहू का हमर गाँव? नहीं जा? कहाँ तक है स्कूल यहाँ? यहाँ पाँचवीं तक। पाँचवीं तक? चलो, बाय बाय ना, घर जाता। ये हरे सुरेगांव संगवारी हो, सुरेगांव से निकलत हन हमन ह। रही तो वीडियो हा। बरवाही संगवारी। हमन पहुंच गेन घर। ये देखो, अभीच पहुंचे हन जस्ट। चाबी कहाँ है? अभी तारा वारा खोलहूँ। बिलई पूरा स्टिक कैसे करते हैं। देखो संगवारी हो, बिलई ने के पूरा नमक ला गिरा दे हे। पूरा वहाँ पे डब्बा सुद्धा है पूरा। तेल ला तको कर देगा। बहुत बिलईच के कारनामा हरे संगवारी हो। डब्बा, तेल के डब्बा फोड़ दे हे। कदे कदे? तो संगवारी हो, मोला मिल गे चाबी, है ना, तो अब मैं खोलूँ तारा। देखो, अंधियार, अंधियार, देखो। संगवारी हो, आज के मोर छोटे मोटे ब्लॉग वीडियो ह कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ अच्छा लगिस होही ता लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दू। अउ चैनल में जे मन नया होहू, ते मन हा सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। तो आज के मोर ब्लॉग वीडियो ला यहीं तक छोटे मोटे बना के एंड करत हूँ। तो आप मन हा बिल्कुल बताहू वीडियो कैसे लगिस हे, अउ कुछ पूछना रथे मोर रिलेटिव अउ मोर फैमिली रिलेटिव, तो बिल्कुल पूछ सकथो। आप मन ला मैं कमेंट के रिप्लाई जरूर दूँ संगवारी हो। अगर नहीं दे पाहूँ तो नहीं, ऐसे तो नहीं हो सके, लेकिन मैं दूँ संगवारी हो आप मन के कमेंट के रिप्लाई। आप मन जरूर पूछे करो, मोर बारे में जो भी जानना है वो भी पूछ सकथो, या मोर फैमिली के बारे में जो भी जानना चाहत हो वो भी पूछ सकते हो, है ना। तो ज़्यादा लंबा नहीं करना चाहूँ संगवारी हो ये वीडियो ला, ताकि बहुत ज़्यादा लंबा हो जाही। और मतलब ऑलरेडी 14 मिनट के हो गए संगवारी हो, तो बहुत ज़्यादा लंबा नहीं करना चाहूँ। और बहुत ज़्यादा लंबा होथे तो देखे में भी मज़ा नहीं आए संगवारी हो, मतलब इंटरेस्टिंग नहीं आए। तो जितना छोटे होथे उतना अच्छा मज़ा आथे वीडियो देखे में, है ना। तो वहीं तक एंड करती हूँ। तो वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दू। अउ चैनल में नवा हो ते मन हा सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। तो फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।